आई का लेट कइले बड़ लोग टोपी माला पहनाओ लोग जल्दी जल्दी बारात निकालो लोग ए जी रे नहीं माला टोपी पहनाई बुझा तब ना बहन के पहनाता हूँ धीरे धीरे कइले बनी। जानता नहीं भाभी जीजा के बहन हमारा बड़ी धीरे बारी यही से धीरे धीरे जीजा जी का पारवा पहनावा तनी। बताओ एक सवेरे कहनी हो अभी ले ना वैले सो आके बजैते सब बाजा तुम नुआइत मजा। ए बहादुर कहाँ से आई माजा ऊ तो लागत रास्ता में पी के सुतल बड़े सो गांजा। सब तो हो गल सर जूता पहनाम जबे अलेग मिली तबे। सुनी ना जीजा जी जूता पहना दी नेग में दे देम एक पूरा चाउर ना तो मार के फाड़ दम राव। अच्छा ठीक है बोले जूता पहने इधर। चलो सो ना सर रुपया काट ली बेटा खिसियाल लेट हो गल बा परछावन कराव के चलो तेजी में चलो सर। हाँ सुनी लो आ गल बाजा वाला सरवा ब्यास के साथ। ब्यास होके चाहे ब्यासी जल्दी बजाओ सब बाजा तबे नु आई मजा। ए हजूर का खिसियाल बनी मार के अलबा से का जाओ हमने बजाओ से बजाओ बजाओ रे। हेलो चेक आई लोगों रे लोगों के बीच प्रस्तुति करे जाते हैं हमनी का भिखारी बैंड पार्टी के तरफ से कनवा में सोहे वाली जूरा में लगा के चली रेडी 1 2 कनवा में सोहे वाली जूरा में लगा के जली। काहे देरी भइल बा बारातवा जल्दी निकाला लो नी जल्दी चलो चोर चुहार के इलाका बा। चलनिया बना पापा बेटा दिया गाँव के चिड़िया रसबाला भाई के बाल बना रसबाला। माई और कितना दूर परछावन करबे जल्दी कर ना बियाह करे जाए के बा। बाप रे बाबा बबुआ का कितना बियाह के तेजी बावे। ए बाबा आउ पंडित जी कहाँ रहबनी है जरुआ नहीं हो का कौन दे मां आतना ना लगन बड़ा तुम के लोगन में उगल बने बना रहो तो हमरा के भेजनी है। चली कोनो बात नहीं है। का बाबू अभी ले बरातवा ना आवे
ए बघेली भाई आवाज तो थोड़ा थोड़ा सुना आता। ए तो चले के ना देखल जाओ काहे बरतिया देर भइल बा। समझी जी दूल्हा कहाँ बनी लो? प्रणाम समझी जी। बबुआ के ले चली द्वार पूजा होकर बहुत देर भइल। हाँ हाँ ले चलता नहीं बाबा उठावा ले चला लड़का के द्वार पूजा पे। अरे बाप रे बाप, यदि खाना खइले बनी के पैखाना बड़ा भारी लागत तनी। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम पंकज ठाकुर जी दिया बड़ी। अच्छा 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 ओम भगवान विष्णु मंगलम पंकज सरेखन भाई बरतिया के निमन से नाश्ता पानी करा के आ तब आगे कार्यक्रम कइल जाई। बघेली भाई तनी समझी से खूब बढ़िया से मिले के हां बात। ठीक बा ठीक एकदम ठीक बा। दूर दूर कुत्ता त मुंह में मुंह ते दलक। ए समझी जी मुंह में कुत्ता नहीं के मुतले उठी आई नाश्ता करी दूर कच के पानी छिटाई लो। ठीक बा समझी जी नाश्ता पानी तो हो गई। अब बबुआ के मारवा में भेजी जे शादी के कार्यक्रम आगे बढ़ो। कुटी मुटिया पनिया माला महरी दामाद हे पनिया माला महरी दामाद हे बाबू छुए दलिया रहे। बाप रे बाप, हई त लइका के गाल पचकल बा। रगमाई खाना ना खियवनी काहे? हई देखी तरह दमाद ना जोड़ी लगल बा लइका लइकी में। जब लागल बा लइका के त नाक 4 काठा के बतार माइते लगे बाबू खाना ना खी कइले का। ए सखी जीजा जी त आ गई नी मारो में। ए रोक कितना बेचैनी दैले बा बिया के लड्डू खाएला। बाप सखी कितना मजाक करेलू। ए सखी चला लो आरती उतारे के समय हो गई बा। जीजा जी एजगी काहेला बैठल बनी, चली ना मारो में।
खाली जीजे जीजे मारे में हमनियो चलम सा। ए बड़का मुहा भाई ना अति चुकी बका बड़का भाई ए सखी जीजा जी के गलवा काहे पचकल बा? जान तारू सखी जीजा जी दिन भर घामा में भैंस चरावनी ऐसे में के गलिया पचकल बा। साली जी अपन रसगुल्ला खिया ना दी, जीजा जी के गला फूल जाई। अच्छा जीजा जी हमने के रसगुल्ला खाएम, रुक के लेके आओ तनी। जदई का कहलू से रे पूरा लइकवा के तो आटा से पूरा भर देली से सब है कपड़ा गंदा कर देली से। कोई माना तेरा जाओ, कोई माना डूबे, अरे कोई माना की से जगवा होला। ए महाराज काहे लेट के ले बनी लो, जल्दी लड़की के बुलाई लो। कोठावा ऊपर पापा हो मोरवा हो बोलूंगे मोरवा हो बोलू पापा हो मोरवा हो बोलूंगे मोरवा बोलिया सोन हो लगुए। चलिए अब सामने गोगल बबुआ के धोती पहनाई लो। रोकी हम धोती ना पहनम। काहे बबुआ काहे बोलत तनी, काहे ना धोती पहने? हमरा रेडियो चाहिए तबे धोती पहनम। अच्छा बबुआ चिंता मत करी, धोती पहननी, भोरे विदाई के बेरा रउआ के रेडियो दी आई।